कैसे जैमी देवा घर ना गरिया हगे धनी। आय धनी भोरे भोरे सज सवर के खड़ा ही बैठल ही कहाँ जे मिगे इतना सज सवर के बैठल ही तो। जल ढारे जयबै हमहू। अच्छा अगर जल ढारल जेमी कहाँ जल बा ढारल जेमी तो गया इतना देर बोल रहे कहाँ जेमी ढाल ढाल जा रहे। भोला के दुआरिया आहो पिया। अच्छा भोला के दुआरिया जेमी तो ठीक हो तो जो की दिक्कत है जाए के मना तो जो उधर घर करमी। किन दाना गेरुआ रंग के साड़िया। आगे की कहानी के गेरुआ रंग के सड़िया तोरा लाग दियो ई सब ना तो समझ नहीं के नहीं लोग डाउन हो ऊपर से कोरोना भी हो पैसा वैसा हमारा पास नहीं हो इसलिए हम नहीं लेबो गेरुआ रंग के सड़िया समझ गए नहीं कि नहीं बुरा रही चाहे खुश रही तो। हर साल जा होली। आगे हर साल जा रहे हैं तो हर साल कोरोना आर नहीं हले लॉकडाउन आर नहीं हले पहले कमाओ मामो लिए तो पहले पैसा हले जीवा में तब जाल दे लियो तो अभी पैसा उससे नहीं हो तो अभी नहीं लेबो चाहिए। बाकी भी जयबै। अच्छा तो बल जबरी जेबी अच्छा से जेबी तो की करमी पहले कैसे पूजा करमी है। शिव जी के चरण में। हाँ रानी शिव जी के चरण में की करमी तो आए की करमी शिव जी के चरण में आए तो। सिराबा झुकायबै। अच्छा रानी सिरवा झुकैमी ना तो बढ़िया पूजा करके उपाय तो जानो ही। अच्छा आरो कुछ बोले चाहे तो हमरा से की। ठान ले लियै तो हम। हाँ गे रानी ठान नहीं तो की हो गेलै ठान नहीं तो की हो गेलै ओकरा से की करमी तो। जयबै जरूर हो। अच्छा रानी जयमी जरूर तो एक बात हमरा समझ है कि उतना दूरिया जयमी यहाँ से तो भोला बाबा तोरा की करथुन। भोला जी करते पिया। हाँ रानी बोल ने भोला बाबा की करथिन इतना दूरिया जयमी तो आए की करथिन भोला बाबा। सब दुख दूर हो। अच्छा रानी भोला बाबा सब दुख दूर कर देथिन तो ठीक हो तो रानी तो जो ता भैया लोग वीडियो अच्छा लगले तो लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब कर दो तो अच्छा मजेदार बोल कॉमेडी ले फिर से समझ लो कि नहीं तो दबा के कर दो।